जी नाज़रीन, कराची में खबर शामिल कयूं था। मीर अली गौर बलोच की रिपोर्ट मुताबिक सोराब गोट टाउन यूसी 4 के आज़ाद पैनल यूसी चेयरमैनशिप के उम्मीदवार सलीम अख्तर सेतो और समूरी पैनल पारा यूसी 4 लासीगोठ के मुख्तलिफ़ पार्डन में कार्नर गरजानी और मीटिंग जो सिलसिलो तेज़ करे छो है। सोराब गोट टाउन यूसी 4 ते आज़ाद पैनल चेयरमैनशिप के उम्मीदवार सलीम अख्तर सेतो, वाइस चेयरमैन उम्मीदवार सैयद अमानुल्ला आगा, काउंसिलर वार्ड 2 नवाब अली बुग्यो, काउंसिलर वार्ड 1 हाजी न्याज मुगेरी, काउंसिलर वार्ड 4 तारक खलील जट जा लासीगोठ यूसी 4 के मुख्तलिफ़ हंधन ते कार्नर गरजान जो सिलसिलो शुरू करे छो है। मुगेरी महल में मुगेरी बिरादरीन पारा रखियल कार्नर गरजानी के खिताब कंदे सलीम अख्तर सेतो चयो त असांजे तक PS 99 NA 242 समेत असांजे यूसीस ते हमेशा ख़बर ना है किथां किथां खां उम्मीदवार खणी आणे असां ते मुसलत कया वञनि था ऐं पोइ ॿाहिरिनि माण्हुनि खे असांजे मसइलनि जी कहिड़ी ख़बर त असां कहिड़ियुनि अज़तनि में गुज़ारे रहिया आहियूं। न पाणी, न गैस, न बिजली, न रोड, न रस्ता, तइलीम ऐं न वरी के सिहत जूं सहूलतूं मैसर आहिनि। उन करे हिन भेरे ॾिसी सुञाणे करे वोट ॾिजो, छो त आउं अव्हां सां गॾु साॻी यूसीअ जो रहवासी आहियां। हिन इलाइक़े जे मसइले खां बेख़ौफ़ी वाक़ुफ़ु आहियां। मूं सिर्फ़ु इलाइक़नि जे मसइलनि खे हाईलाइट करण जी लाइ आज़ाद पैनल जी हैसियत सां फारम भरायो आहे त इंशाअल्लाह कामयाब थी करे इलाइक़े जे बुनियादी मसइलनि खे बहितर नमूने सां हल कराए सघां। उन करे अव्हां जो ऐं असांजो निशान आज़ाद पैनल जो निशान सुज़ुकी पिकअप आहे। 24 तारीख़ ते सुज़ुकीअ ते ठपो हणी कामयाब कंदा। असांजे कामयाबी ग़रीबनि, मज़दूरनि, मिस्किन अवामनि जी कामयाबी आहे।